सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज ईद हे, अपने सभे के ईद मुबारकबाद। अपन राज्य में लॉकडाउन 25 मई तक बढ़ा देवल गेल। ई बात के जानकारी मुख्यमंत्री नीतीश कुमार ट्वीट करके देलका। अब शहरी क्षेत्र में जरूरी सामान के दुकान सवेरे 6 बजे से दिन के 10 बजे तक खुलत त ग्रामीण क्षेत्र में 8 बजे से दोपहर 12 बजे तक दुकान खुलत। शादी ब्याह में अब 20 आदमी से ज्यादे भाग न लेतन। अब कोरोना वैक्सीन के दोसरका डोज 12 से 16 हफ्ता के अंतर पर लगावल जाए। आज जारी कैल जाए प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के 8वां किस्त। एकरा में देश भर के 9 करोड़ किसान के भेटायत 19,000 करोड़ रुपया, जकर शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन। 24 घंटा में देश भर में भेटैलक 3,28,506 कोरोना संक्रमित। 24 घंटा में 3700 कोरोना से मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में 24 घंटा में 7,752 कोरोना संक्रमित भेटैलन, तब 24 घंटा में 90 आदमी के भी मौत के खबर है। अपन राज्य बिहार में भी ब्लैक फंगस के 10 गो मरीज भेटैलन है। कोरोना ठीक होवे वालन के टीका 6 महीना बाद लगावल जाए, ऐसा डॉक्टर कह रहलन है। पश्चिम बंगाल के राज्यपाल जगदीश धनखड़ कूच बिहार जिला के हिंसा पीड़ित परिवार से जाके मुलाकात कैलका। सिविल सर्विसेज के पीटी परीक्षा स्थगित कर देवल गेल। अब ई परीक्षा 10 अक्टूबर के लेल जाए। यूनिक अस्पताल पटना के डायरेक्टर डॉक्टर अब्दुल वफा के ऑक्सीजन सिलेंडर के कालाबाजारी करे के मामला में गिरफ्तार कर लेवल गए। असम के ननगांव में ठनका गिरे से 18 गो हाथी के मौत हो गया। इटली शाही परिवार के मुकुट 11 करोड़ में नीलाम होल। दुनिया भर में एक दिन में कोरोना से 14,000 आदमी के मौत के खबर है। एवरेस्ट पर स्विट्जरलैंड और अमेरिका के एक एक पर्वतारोही के मौत के खबर है। एलओसी पर भारत और पाकिस्तान के सैनिक एक दूसरा के ईद की मिठाई बांटलन। पड़ोसी राज्य नेपाल में ऑक्सीजन के कमी है, वहां 24 घंटा में भेटैलन 8,960 कोरोना संक्रमित। फिलिस्तीन और इजराइल के बीच युद्ध के स्थिति बनल है। दोनों एक दूसरा पर सैकड़ों रॉकेट दाग रहलन है। इजराइल के कुछ शहर में दंगा भी भड़क गेलक है। इजराइल अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट बंद कर दिलक। नेपाल में विपक्षी दल बहुमत साबित न कर पौलन। ई चलते आज फिर से केपी शर्मा ओली के प्रधानमंत्री पद के शपथ दिलावल जाए। आजे के दिन गया सेंट्रल जेल में शहीद बैकुंठ शुक्ला के फांसी पड़ल हल। गयावासी सरकार से मांग करलन है कि गया सेंट्रल जेल के नाम शहीद बैकुंठ शुक्ला के नाम पर रखल जाए। गया जिला के 6 प्रखंड में पिछलका 24 घंटा में एको कोरोना संक्रमित न भेटैलन। अनुमंडल अस्पताल में लगावल जाए 200 क्षमता वाला ऑक्सीजन प्लांट। तेज आंधी चले से गया जंक्शन पर लगल टावर वाला तिरंगा क्षतिग्रस्त हो गया। जीटी रोड पर सुलेबट्टा भी खीरा लदल एगो पिकअप वैन से 2,500 दारू के बोतल जब्त कैल गए। अब कुछ खेल के समाचार। टीम इंडिया सालाना टेस्ट रैंकिंग में नंबर 1 है, तो वहीं न्यूजीलैंड नंबर 2 पर काबिज है। इटालियन ओपन टेनिस में सेरेना विलियम्स 1000वां बार हारलन। रमेश पोवार फिन से बनावल गेलन भारतीय महिला क्रिकेट टीम के कोच। फ्रेंच ओपन में दर्शक रहतन, बाकी ये मैच अब रात के खेलल जाए। पेरिस विश्व कप में भाग लेतन भारतीय तीरंदाजी टीम। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान अपना यहाँ साफ हो गलक है। गर्मी बढ़ सका है। बाकी मौसम विभाग सूचना देलक है कि बंगाल और दिल्ली समेत उत्तर भारत में बारिश हो सका है। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोथिन। जौन अभी वैक्सीन न लगवालथिन है वो वैक्सीन भी लगवा लेथिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।